राम राम भाई, दिन के बज गए हैं 5 और मन्ने कर दी ब्लॉग चालू, शुरुआत कर दी ब्लॉग की। क्यों तड़के 5-6 मिनट की, 5 की भी ना पड़ रही, मैं ख्याल 4 कुछ मिनट की पड़ रही है। तो मैंने सोची, देखो मेरे लत्ते, मेरी सत्या डूब रही है। सत्या क्यों डूब रही है? देखो यार, मेरे मैले हैं, सलवार मेरी गाय ने गेर दी, बेरा ने मींह में पड़ी, गाय आ रही थी, गाय चौथ भी करके जा रही, वो पड़्या चाकी आले का आगे। मैंने सोच्या, अड़े बैठी थी, छोटी वीडियो बनाऊँ थी, चल मका कैंपा पी ल्या। हाँ, काल की ल्याई ओड़ धरी है अंजलि ना, सौरभ ना, एक मैं हूँ भाई, दो बार तीन बार करके थोड़ी थोड़ी निमटा देंगे। और निमटानी भी चाहिए जिस चीज़ का रुपये पड़ रहे हो। और देख सको हो, एक तै कती खैंच का दोंगड़ा मार गया, दो फारे। और राम कह रहा, मैं फेर आऊँगा। और मैं भी आई तोड़ी, जाण की तैयारी कर रही थी मैं खेत में। तड़के मन्ने ब्लॉग में कह तो नहीं दी अक भाई मैं फ़ोन लेकर आ रही हूँ, तो मैं इब कुछ नहीं कर सकती। तो मैं सुबह जाऊँगी खेत में। मन्ने दिखाए थे दूर तक, वे 2 किल्ले मारे हैं। तो मेरा मन में आ गई, मैं उड़े उन तक गई, फ़ोन बंद करके। मन्ने वा वीडियो कठी करनी ना आंती, ज्या तो मन्ने अपने धान ना दिखाण पाई थारे तै, तो धानां में था अड़ंगा। तो धानां में अड़ंगा था, तो मैं मंडगी, यो आण के कोठड़े पे बैठ गया। अक मेरा बस की कोन्या पाड़ना, तो तू पाड़ ले, मैं कोठड़े पे जाऊँ। मैं कहा, तू फ़ोन और छतरी ले जा, और तू वो कर लिए। मेरे ध्यान ना रही, मींह बूंद आऊँ थी, जे हाथ ना छोटी वीडियो धानां की मैं बना के घेरूँ उस बड़ में। तो फिर मैं सोची, चलो फ़ोन भी गया, वो भी गया, थोड़ा झोटा मार के चालूँगी अपने घर। हाँ, तो फिर यो सोचा, वा तो आवे ही ना लकड़ के धानां में तै, यो भी धानां में बड़ गया। मन्ने तो और सहारा हो गया, यो बड़े पाछे भाई, एक तो दो सही। आज पहला तो मेरी गाल देख लो, इतना ठाडा राम आ रहा है, देख लो मेरी गाल दर की दर कती चमके। आज कोई माटी ना और ना, आज माटी नो कोन्या, आज ट्रक ना चलते। और देख, बूंद तो बथुए का लागे हैं, असली गहरी बथुए का। देख के हाल हो रहा, चौगरदे हो रहा है यो, देखो, देखो। तो मैं बता दूँ, चलो, एक तो बारिश का मौसम हो गया है करड़ा, देख सको हो कती आवा घर। छोटी वीडियो बनाऊंगी, बड्डी में तो फिर मन्ने कट, देखो, खुड़का सुन ल्यो, कोई कोई बूंद आ गई। मैं चालूँ भीतर, तो मैंने अपना काम कर रखा कती आज रेडी, रेडी नू कर रखा है। दो माणसां की रोटी को, उनका चून भिजा धरया, तड़के भी दिया था। खानी तो चाहिए नहीं बासी चून की रोटी, पर वो तड़के भीज गया था, जा तो फिर मैंने धर दिया, तो के काम आओगा, अपना बना के खा लेंगे। हाँ, तो मैंने फिर खेत में ताण के करया पोचा, झाड़ू, कासण, रोटी, डांगरां का, क्यों म्हारे डांगरां आले में टपका आ गया था, तो मैं भैंस्यां ने काढ़ के गई थी बाहर, भैंस्यां ने काढ़ के गई थी बखत तै, गोबर गाबर मेरा सब किम पड़या था। फिर मैंने वो गोबर की भरी हेल, गोबर गेर ग्यार के मैं इस तै बोली, यो नहावा था, मैं कहा, पाछे नहाइए तो मन्ने गोबर ठवा दे। बोल्या, ठीक है। फिर मैंने गोबर गेरा, गेर के गोबर मैंने डांगरां का करया, कि मैं जवार रह रही थी, कि मैं मन्ने भेज दी तोड़ी। मैं कही, कोड़े में ना तो भरोटे आओ ना और। और मैंने भोलेनाथ तै कही थी, भोलेनाथ, बेटे ने तो हरिद्वार भेजा, धानां में क्यूकर गुजारा होगा, क्यूकर जाऊँगी मैं रोज मोटर चलाण। सौरभ आवे इतना तू न्यू बरसता रहिए, मेरे धानां में पानी की कमी ना रहने दिए। सौरभ गया सांझ ने, बे यो राम लग गया, कल परसों ते टपक टपक कर रहा था। परसों दिन में एक दोंगड़ा सा मारया था। काल आली रात, काल आला दिन और आज आली रात जमा नू डोलम डोला एक कम एक बना दिया। फिर तो हम गए तो गए तय के ताऊ वाले किल्ला में भी पानी आने लग रहा था ऊपर तो उतर के। यो किते नाका नुका करके, उड़े नाका के कर रखा था, नाली थी, नाली बना के ल्या रहा होगा उड़े ट्यूबवेल टाबला का। तो सारे के ऊंचे थल हैं, तो सारे के ताऊ हले में आवा था। फिर हमने के ताऊ धोरै फोन करया, तो म्हारा फोन ना ठाया। फिर मन्ने सौरभ धोरै फोन करया, भाई मैं तेरा ताऊ फोन ना ठाता, ते ताऊ का खाद पानी सबके लोगां के खेतां में जा है, अपना आण के संभाल लेगा। फिर उन्हें कही होगी, फिर उन्हें मेरे फोन पर फोन करया, फिर मैं कहा, ताऊ ले तेरा भाई बात करे, उन्होंने बात करी। तो फिर वो एक ताऊ भी पहुँचा खेत में, वो अपने नाके डोले सही करके फिर अपना वो भी घरां आ गया था। हमने 1 किल्ले का डंगा काढ़ के आए दोनों जने। मोटा मोटा था पर छिद्दा था, पर बाल बाल मान उठण लाग रहा है देश का। बारिश बिना धान कति भड़ंग हो रहे थे सूख के, तो वो प्योद गई मर। ते इब मन्ने लागेगा टेम, मैं नू सोचूं हूँ, सोरबा आवैगा 10 तारीख ने, आंते ही तो काम लागे कोनी, क्यों पायां तो लंगड़ा आवैगा, पायां भाजे आवैंगे, डाका उड़ै ल्यावैंगे तो भाजे आवैंगे। तो मैं नू सोचूं हूँ, इतने अपना ठाया करूँगी तड़के प्लास्टिक का तसला और घर का काम, डांगर ढोर का तो मैं करके जाया करूँगी बखत तै उठ के, और तो मैं चल्या जाया करूँगी खेत में। यो तो जागा बस पे, बस पे ना जागा वा भी देखी जागी। असल में तो जागा ना जागा वा भी देखी जागी। ज्यूकर बात होगी अपना ला के घर का ताला और एक झोटा आधा पट्टा लागो, एक लागो, चाहे भीड़ी भीड़ी फाट लागो, पर मैं उन किल्ल्यां ने दोनुआं ने ठाडे ठोक दूंगी। एक किल्ले ने तो दाऊं लो ला दूंगी, सोरबा आवैगा इतने प्योद पाड़ पाड़ और टटका लाण की। प्योद पाड़ूंगी, तड़कै वा वीडियो भी दिखाऊंगी। प्योद पाड़ती की छोटी वीडियो बना के बोल के गेर दूंगी, पन्नी जरूर ले जाऊंगी। फिर अपने डोले पर फोन न धर दूंगी, उड़ै सुण्या भी जागा बोल्या, पर डोले काम के कोन्या, डोले पर मारे स्प्रे या घास जलाण ती तो डोले हो रहे कति थोथे। आज मैं देख आई डोल्या पर तै जिसी चाली ना, तो मेरा पिंडी पिंडी पायां चाल गी डोल्या पर तै। पर यो नू बोल्या कि तो अपना पाणी में धो ले, किल्ल्या में तै। मका किल्ल्या में तै धो ल्यूं, कदे कोई भुआ बैठी हो गड़ ज्या मेरे। घणे दिन हो गए भाई खेत में जाए तो डर भी लागे ना, तो मैं डरया डुरया ना करती खेतां में। तो मैं थोड़ा थोड़ा जाण लागूंगी तो डर खुल जाएगा। तो इब है ना, सब के दिखाए थे आज आली वीडियो में, तुम देख भी सको हो, सब के किल्ले नू डोलम डोला एकम एक हो रहे कत्ती आखर। तो फिर तड़के छोटी वीडियो बना के गेरूंगी थारे तई। और मैं प्योद पाड़ूंगी जब बनाऊंगी, वा तो प्योद पाड़ूंगी, बोल के पाड़ूंगी, बोल के बनाऊंगी और लाऊंगी। छोटी 1 मिनट की, 2 मिनट की वीडियो बना के गेरूंगी। उस वीडियो पर खूब ज़्यादा प्यार दियो, लाइक करियो, शेयर कर दियो। मेहनत करूंगी, खूब बात करूंगी। जब धान होंगे, इतना हुआ कोनी, मैंने देखा ही आज ब्योंत धानां का। बस आज मेरा मन में बेरा ना के आगी, मैं खेत में जाऊंगी, जाऊंगी। एक फिर यो बोल्या, मैं जाऊँ। मैं कहा, तू चली गई तो तेरे डांगर भीतर, मैं देखी जागी। इन्हें तो जिसा आण दे, लत्ते काढ़ण दे। मैं बोली, हांडै है के ब्योंत? बोल्या, किल्ले तो पाणी के भरे हैं। मैं कहा, मेरा भी जी करे है देखण। बोल्या, बैठ पाछे, चलांगे। फिर मैं के पाछे बैठी, मन्ने यो खेत में लेके गया। पन्नी में अपना फोन लेके गई, तो मैं बोली, ले गोज में पन्नी घाल ले। पन्नी यो किते फेंक आया। फिर बूंद बंद होगी थोड़ी थोड़ी, मैं न्यार पाड़न लगी ना, जब बूंद बंद होगी, तो मन्ने अपनी छतरी का मैं फोन धर दिया। यो नू बोल्या, छतरी का मैं फोन धर के करड़ी पकड़ ले, फोन में पानी ना जागा। मैं, ठीक है। फिर यो फोन ना कोठड़े पर धर गया, बाइक के ऊपर छतरी, छतरी का मैं फोन। मैंने फेरिस्ता बताई, मैं कहा, बंदा का फोन नुए गया था, बंदे बात कर रहे थे रोड पे, तो फोन जागा अपना। बोल्या, ना जा। मैं बोली, नू कर तू, जो रह रहे हो न्यार तो मैं पाड़ूंगी, तू मेरे फोन धोरै पहुँच जा। न्यार पाड़्या और महंगा पड़ जाएगा। 15-16 हजार का यो आया था, 15-16 का और आओगा, हम दोनों का 23 तो ऊपर पड़ जाएंगे। बोला, ठीक है। तो यो आ गया, मैं जो रह रहा था वो काढ़ के आई, और पर पानी में, मतलब, मोटा मोटा तो मैं काढ़ आई। मियाँ बाल बाल मान पहला लाऊंगी प्योद। जै सौरभ ठीक ठाक आ गया, फूले फाले ना होए, भगवान की दया है, तो सुथरी ढाल आ जाओ, सबके आ जाओ भाई सुथरी ढाल। जो हरिद्वार जा रहा है और भी आगे जा रहे हैं, मैं तन्ने कहूँ, ए बाबा, तेरी कावड़ ठाण जा रहे हैं, तो बालकां ने सुथरी ढाल सबके ने भेज दिए अपना घरां। तो सौरभ आगे मन्ने बताई कोनी, मैं खेत में गई थी। सौरभ ने कल मेरे तै बताई, जाते बखत बोल्या, माँ, मैं कहा, हाँ, एक किल्ले में तो न्यार हो रहा। अरे तन्ने उस दिन का ना बताया, अंजलि थी, अगर का कर लेती, मैं न्यार बना पाड़ आंदी। बोल्या, मन्ने नुए ना बताई, स्प्रे मार दूंगा राम बरसेगा तो। मैं कहा, कोई बात ना। पहली बात तो या मेरी राम ने खूब राखी, खूब राखी भाई। मन्ने या बात कही थी, मैं रोज के को ट्यूबवेल चलाऊंगी खेत में जाकर ने। मन्ने पहले मोटर ते पहले तो मन्ने ज्ञान हो रहा था चलाण का, री मन्ने हो गया 9 महीना तो बेबे बीमार रही, 9 महीने, नौवां महीना मन्ने गुजरे होगे, तो नू ला ले 1.5 साल दाऊं हो गया मन्ने खेत में जाए। खेत में जाए 1.5 साल सारा हो गया, तो मोटर का बेरा ना कौन सा खटका कित के दबाएगा। अर यो कोहड़े का काम। बोल्या, तन्ने कोई जरूरत ना, हम आप कह जांगा, कोई तो कोई संभालेगा। सौरभ बोल्या। मैं बोली, ना भाई, गेड़ा मारे बिना तो मेरा काम चाले कोनी। बोल्या, ठीक है, ना चाले ना तो अपना मार आइए और हांड आइए, देख आइए। मैं कहा, ठीक है। चले गई। राम ने इसा टेक कर दी, मोटर चलाने का मैं काम ना छोड़्या। एक दोंगड़ा ही मार गया। अर इब देख सको हो, इब देख सको जमा काला हो गया। आवेगा। मेरे पछीत में इतना पानी था, तो तड़के थर तै लाइव में दिखाया, उड़े का भी दिखाया, आड़े का भी दिखाया, ना तो उड़े पानी रह रहा, ना मेरी पछीत पाछे पानी रह रहा। क्यों? धरती ते स्याही मरे थी, पीगी, गप्पा गप पीगी। हाँ, इब और बरसेगा ना, फेर ना पियो, क्यों ते स्याही थी वा पीगी, तो इब और करेगा फुहार फुहार सी, बूंदाबांदी सी, को माड़ी माड़ी माछर सी, माछर सी, मतलब आगी शुरू में माछर ही आवे। और दबितर मरी नु फुहार नु गई, पटड़ी घल रही ना, पटड़ी ती फुहार जा रही है। मका जान दे, जितना ही ना बरसना बरसण दे। इब ते इन्हें तड़के संगवाऊंगी। पानी पुनी हो लिया, नून नून कूणा में फिट, खत्म हो गया। मैं तो उठी तना, और उठण का के ब्योंत था। तड़के 3 बजे लाइट भाजी थी, 3 बजे लाइट भाजी थी तो गोबर गेरया, बताऊँ थी ना तुमने, मैंने गोबर गेरया, फिर दोपहर लाइट आई, गोबर ना लाइट आई, जब मैंने ठाण धोए, भैंस नवाई, फिर मैंने भीतर बाहर बांध दी, खवाए पाछे सानी, इवा भैंस है ना रोजा बरगी हो रही है, गैर मर मर पा, मर मर पा, भूंडी अधमस्ता रही है। तो फिर मैंने सोची, हाँ, फिर तीन गुदड़ी कमला की बनाई। देख सको, देख पाट्या टूट्या का अब्बा मेरी मशीन के ऊपर हुआ धर के जा रही, नु करी थी, आग ला जाऊँ के? मैं बोली, ना, आग मना लावे, मैं सांझ की धूमनी करूँगी ना, जब मैं सीक ला दूँगी। मैं कहा, मेरा धुम्मा हो जाएगा, तेरा गाबा जल जाएगा। राम आ गया, बाल आ गई हैं। तो फिर मन्ने फिर भाज भाज के ठाया, उड़े की फुहार गई ना, भाज भाज के ठाया, ठाए पाछे फिर लाइट डट गई। मन्ने फिर 60 किलो गेहूँ एक कट्टे में थे, 60 किलो एक कट्टे में थे, एक कट्टे में तो एक टप गेहूँ का रह गया, ना पिसण पाया। मैंने सोची, ले लाइट ना भाजेगी, वह आज आओ जाओ थी, बारी लाइट जाओगी ना, तो मैं कहा थोड़ा डांगरा का चून पीस दूंगी और टप भर दूंगी दलिए का, कई दिन का सुख हो जाएगा। लाइट गई भाज, फिर वो दलिया ख़त्म हो गया। फिर मैं अपने फ़ोन में बड़ गई, फिर आंटी की वीडियो चलाने लग गई। फिर कमला का फ़ोन आ गया, चल है खेत में। मैं बोली, चाल। फिर अंजलि की वीडियो कॉल आ गई, उससे बात करते करते यो तो राम गरड गरड करने लग गया। फिर मैंने उधर फ़ोन करया, मैं कहा, मींह तो आ लिया, के करेगी? अक बेबे, मींह आ गया तो टाल मार, मैं तो कुछ बिगड़ा ना, मैं तो भीज जाऊंगी। कमला का नजला हवा भीजे पाछे वा हो जाएगी दोखी। आज कमला भी तूड़ी भेवगी, तूड़ी मैं बेकार ही हूँ, और जो रात की चून ला के बांध दूंगी ना, और या बाछड़ी भीतर बड़ जा, कटड़ी घें भें भें करे। बात थी या, वीडियो बन गई 13 मिनट कुछ की। तो लाइक और शेयर और कमेंट ज़रूर कर दिया करो। जो मेरी आईडी ने फॉलो ना कर रहा हो तो मेरी आईडी ने फॉलो कर लियो। म्हारी ओड़ तै तुमने प्यार भरी राम राम। आ जाओ भाई, पी लें ठंडा, ठंडा पी ला भाई, यो रह रहा है। थोड़ा इब ले लूँ, थोड़ा सांझ की चार रोटी पो के ले लूँगी और हो जाएगा फिर यो ख़त्म। इब मैं क्या करूँगी और बता दूँ तुमने, इब गोसे ल्याऊँगी, धूमा करूँगी, फिर भैंसा ने भीतर बांधूँगी और इनका काम जागा नमट। ये भी फ़ोन ने फिर चार्ज लाऊँगी, इतने मैं यो काम करूँगी, इतना मैं फ़ोन ने चार्ज लगा जाऊँगी। मेरे फ़ोन में बैटरी कोन्या, फिर आंटी की लाइव चलेगी, आंटी की लाइव में धर के फिर मैं चार रोटी पो दूँगी। लानी थी मशीन, मेरी मशीन लत्या की भरी धरी है, देखो। पर यो राम डटेगा जब लाऊंगी, राम डट गया तो ठीक है, ना तो फिर लगाऊंगी उड़े दादा वाले कमरे में एक दो दिन में। ये दो तीन दिन तो मन्ने कति टेम ना, तड़के ही, सांझ ने तो मैं खेत में जाऊँ ना, तड़के मैं डटूँ ना, तड़के तो मन्ने जाना ही जाना है। तड़के खेत एक जोटा कति खूब खींच के मार के आऊँगी अपनी प्योदा में, जब तो धान बनेंगे। म्हारी ओड़ तो सारा ने मीठी मीठी राम राम। मेरी बात सुथरी लगी हो तो लाइक और शेयर कर दियो। मेरा काम भी पसंद आया हो तो लाइक और शेयर कर दियो। जो मन्ने आज वीडियो गेरी है उस पर खेतां में गई, खबात करके आई, छतरी लेकर गई भाई, वीडियो बना के ल्याई हूँ थारे खातर। मिलते हूँ भाई अगले ब्लॉग में। म्हारी ओड़ ते इतनी प्यार भरी मीठी मीठी राम राम।